जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन का स्वागत करत बनी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमने पढ़े वाले बानी सन 12 क्लास के भोजपुरी। आज ई अध्याय दूसरा जौन बा एके हमने कंप्लीट पूर्ण रूप से करे वाले बानी सन, यानी कि पूरा का पूरा कंप्लीट करे वाले बानी सन। काहे हम कह रहे बानी कि इससे पहले हम जे बा अपने सबन के अध्याय 2 के 2 गो वीडियो बना के दे चुकल बानी, 2 गो वीडियो बन चुकल बा ई अध्याय 2 पर। आज तीसरा वीडियो हो आज ई चैप्टर कंप्लीट हो जाए। चैप्टर के नाम बा हमनी के जोक। जौन जोक कहा एगो नाटक है, जौन की सबसे ज्यादा इंपोर्टेंट प्रश्न ई बात पूछल गई बा बोर्ड एग्जाम में। ठीक बा, हमनी के टारगेट बा कि जौन 2026 बोर्ड एग्जाम होखे 12 क्लास के, एमे अपने के 90 से प्लस नंबर आवे भोजपुरी में। तो अपना टारगेट बना के रखी और एकदम से पढ़ाई मजा में करी। ठीक बा, कोनो दिक्कत ना हुई। अब हम पढ़ा रहा बानी तो अपने समझ के कंप्लीट कराए। प्रश्न आंसर जौन बुक के बा इहो कराए, व्याकरण भी हम अपने कंप्लीट कराए। एक साथ साथ जौन प्रीवियस ईयर यानी कि मॉडल पेपर जौन बाटे, प्रीवियस ईयर जौन क्वेश्चन बाटे उ क्वेश्चन के भी हम सॉल्व कराए। ठीक बा, तो चैनल पर अगर नया बानी तो अपने जुड़ जाए। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर ले, अपने दोस्त के पास में शेयर कर दे। ना अच्छा लगे कोनो बात ना, छोड़ दे हम। चलिए, तो हमने के जो आज चौथा प्रश्न बा कि राहुल सांस्कृतियायन के भोजपुरी सेवा पर प्रकाश डाली। जो लेखक साहब मानी राहुल सांस्कृतियायन के भोजपुरी सेवा पर प्रकाश डाली, यानी कि भोजपुरी के क्षेत्र में यहाँ के जो सेवा रहे ए पर अपने के बात बतावे के बा। देखिए, तो राहुल सांस्कृतियायन भोजपुरी के महान उन्नायक रही। ठीक बा, भोजपुरी के महान रहनी वहां के उन्नायक। देखिए, वहां के भोजपुरी के आगे बढ़ावे में बढ़न भूमिका अदा कैले बानी, यानी कि भोजपुरी के आगे बढ़ावे में यहाँ के बहुत ज्यादा योगदान बा। केकर? तो राहुल सांस्कृतिक यायन के। ठीक बा, राहुल सांस्कृतिक यायन के। देखिए, वहां के भोजपुरी में साहित्य सृजन कैला के संगे संगे भोजपुरी सम्मेलन से भी जुड़ल रहे। यहाँ के भोजपुरी में तो साहित्य सृजन कैबे कैनी, लेकिन एक साथ साथ जब भोजपुरी सम्मेलन होके ओमे भी यहाँ के जुड़ल रहे के तो राहुल सांस्कृतिक आयन साहब। ठीक बा, देखिए ये अभी अपने के किताब के जौन प्रश्न बा हम करा रहल बानी। देखिए, एकरा से पहले हम 3 गो जौन लघुत्तरीय प्रश्न बा चाहे कहीं सब्जेक्टिव प्रश्न बा हम करा चुकल बानी। ऑब्जेक्टिव प्रश्न जो है वो हम करा चुकल बानी, देख ले हम अपने सब। ठीक बा, देखिए 5वां नंबर प्रश्न बाकी आजादी के पहले, यानी कि हमनी के देश आजाद ना भइले एकरा पहले के बात। ठीक बा, अपन देश के सामाजिक स्थिति कैसन रहे, हमनी के देश में जो समाज में स्थिति रहे वो कैसे रहे आजादी के होके से पहले, हमनी के देश आजाद होके से पहले। ठीक बा, ए पर एगो अनुच्छेद लिखी, यानी ए पर अपना से एगो टिप्पणी लिखी, कुछ लिखी ए पर बताई। ठीक बा, कि समाज की स्थिति उस समय का रहे जाना बेरा हमनी के देश आजाद ना रहे। ठीक बा, चलिए, तो कहल बा कि आजादी के पहले अपन देश के सामाजिक स्थिति विषमता मूलक रहे। कहे का मतलब कि देश जब आजाद ना भइले उस समय समाज में जो हमने की स्थिति रहे विषमता पूर्वक रहे, यानी बहुत भेदभाव रहे। ठीक बा, बहुत दोषपूर्ण रहे। ठीक, देखिए जमींदार लोग जो रहे ज्यादा मतलब कि लगे जमीन उमीन रहे, ज्यादा धनवान रहे व्यक्ति। ठीक बा, जे लोग के कर्ज उर्ज दे सकत बा। अभी की स्थिति में का होला, जब हमने कर्ज उर्ज जे देता का कहनी सम धनी मनी व्यक्ति बा। तो वही ओकरा जे जमींदार रहे जेकरा पास ज्यादा खेत रहे ओकरा के बात बा कि जमींदार के माध्यम से जमींदार लोग के माध्यम से का होखे कि अंग्रेज किसान मजदूर के शोषण करत रहले सन। यानी जमींदार लोग के माध्यम से ही, जमींदार लोग के द्वारा का कराओ सन अंग्रेज सब कि किसान लोग से आ मजदूर लोग से के का करत सन, शोषण करत रहल सन। का के शोषण करत रहल सन? तो भाई अनाज होखे चाहे ना होखे, माने फसल अपने के अच्छा हो रहल बा चाहे अच्छा नहीं के हो रहल, फिर भी अपने के का करे के बा, टैक्स तो देवे के बा। ठीक बा, जौन कर बा उ देवे के बा। ठीक बा, तो ए तरह करके ओ बेरा का कइल जाए, जौन निम्न वर्ग के जौन लोग रहे ठीक बा ओकरा के शोषण कइल जात रहे। ठीक बा, एगो तो विषमता पूर्वक रहे, भेदभाव तो रही रहे एमे, लेकिन फिर भी ओकरा का शोषण कइल जाए। ठीक बा, ओ बेरा मजदूर खाए खातिर, अपना जीवन जिए खातिर
सोच में पड़त रहे कि हम अपन जीवन जीएम के गए, ई स्थिति रहे उस समय में। देखिए है छठा नंबर जौन प्रश्न बा, ई काफी इंपोर्टेंट प्रश्न बा, बहुत ज्यादा इंपोर्टेंट प्रश्न बा। ऐसे कह रहा बनी काहे कि अपने के बोर्ड एग्जाम में ई पूछल गई बा और पूरा 5 नंबर के प्रश्न में पूछ गई बा, तो ज्यादा इंपोर्टेंट बा, पर ध्यान दे का कह रहा बा। देखिए नाटक कला के दृष्टि से जोक के परीक्षण करी, यानी नाटक कला के दृष्टि से, जौन अपने चैप्टर पढ़ रहा बनी जोक, ई कहा एगो नाटक है, ई नाटक कला के दृष्टि से ना ई जोक जौन हमने के नाटक बा एकर परीक्षण करी, बताएं चले। तो नाटक कला के दृष्टि से जोक एगो सामाजिक नाटक बा। नाटक कला के दृष्टि से जो का बा तो एगो सामाजिक नाटक बा, यानी समाज के बारे में नाटक जोक जौन बा नाटक एमे बतावल गइल बा कि समाज ओह बेरा कैसन रहे, कि समाज के स्थिति रहे, ठीक बा, ई सब बात एमे बतावल गइल बा। जोक में अत्याचारी सामंत आ सुदखोर महाजन द्वारा कमजोर वर्ग के शोषण के खिलाफ आवाज बुलंद कइल गइल बा। ई जो नाटक जौन बाटे हमनी के जोक, एमे का कइल गइल बा, जे अत्याचारी सामंत लोग रहे और सुदखोर लोग जे का करे, लोग के रुपया पैसा देवे, ठीक बा, ओकर कुछ कीमती चीज रख करे, ओकर रुपया पैसा देवे, यानी कि अभी की स्थिति में कहल जाए तो कहल जाता है ब्याजी रुपया, कर्ज रुपया, ठीक बा, क्योंकि ब्याजी तो ठीक बा, कर्ज पैसा तो नहीं खेते, जितना मर्जी उतना वसूल ला, ठीक बा, हड़प ला कुछ। तो जोक में अत्याचारी सामंत आ सुदखोर लोग के का कइल बा, महाजन द्वारा कमजोर वर्ग के, यानी कि जौन व्यक्ति जे लोग कमजोर बा, ठीक बा, बहुत गरीब बा, ओकरा खाए पिए के नहीं खे, ओइसन वर्ग के लोग के का कहल जाता, शोषण के खिलाफ आवाज एमे बुलंद कइल बा, बतावल गइल बा। देखिए जोक एगो माफी चाहता नहीं अपने समझ से, जोक एगो प्रतीकात्मक शब्द है। जोक कहा तो एगो प्रतीकात्मक शब्द, आगे अपने के समझ में आई का कहा। देखिए का रूप में आइल बा, एगो प्रतीकात्मक शब्द के रूप में आइल बा, ठीक बा, यानी कि जोक ई जौन शब्द बानू एकरा के केकरा खातिर इस्तेमाल कइल गइल बा, तो ई अत्याचारी सामंत लोग जे बा आ सुदखोर लोग जे बा ओकरा खातिर ई जोक शब्द देवल गइल बा, ठीक बा, याद रखे। आगे देखिए का कहत बा, जोक एगो ऐसन जीव है, अपने समझ जानता नहीं, जोक एगो का जीव है जे माल मवेशी, यानी कि माल जाल, यानी कि जानवर उनवर, पशु के, गाय के, भैंस के, ठीक बा, देखिए का देह में सट के खून चूसेला आ ओकर सटल ना पता चले, आ धीरे धीरे उ खून चूस के मोटा जाला। कहे का मतलब बा कि जो कहा एगो जीव है जौन की माल मवेशी के देह में सटेला, आ ऐसन तरह से सटेला न कि सटला के बाद में पतो न चलेला कि कुछ सटल बा, आ का करला धीरे धीरे खून पी के मोटा जाला। वही तरह सेम कार्य का कौन करेला, तो अत्याचारी जो सामंत लोग बा ई आ सुदखोर लोग, यही लोग खातिर ई नाम देवल बा जोक। देखिए यह नाटक में समाज में अत्याचारी सामंत आ सुदखोर महाजन लोग के ओही जोक से तुलना कइल गइल बा। इ नाटक में जे अत्याचारी सामंत लोग बा और सुदखोर लोग बा, वो लोग के तुलना इहे जोक से कइल गइल बा, ठीक बा। देखिए लोग समाज के कमजोर वर्ग, माने इ लोग का रहे, माने जे है अत्याचारी लोग जे रहे केने गइल हो, इ अत्याचारी सामंत लोग जे रहे आ सुदखोर लोग रहे, इ का करे, इहे लोग का करे कि समाज के कमजोर वर्ग, जे कमजोर वर्ग रहे, जे गरीब गुरबा रहे, जेकरा खाए पिए के दिक्कत रहे उस समय में, ओकरा जैसन व्यक्ति के का करे, वही जोक के तरह शोषण करेला। उ जोक जैसन शोषण करत रहला लोग के, त इ सुदखोर लोग अत्याचारी लोग, जो अत्याचारी सामंत लोग बा, इ लोग वही जोक खाने ओकरा के शोषण करत रहला लोग, ठीक बा, केकरा के, तो कमजोर वर्ग के व्यक्ति के। देखिए इ बात पहले भी बा आ अभियो चल रहा बा, ऐसन बात नहीं है कि अभी इ लोग छोड़ देले बा, अभियो शोषण होत बा, ठीक बा, ए पर ध्यान देवल जाए। देखिए एह नाटक के मुख्य पात्र नोहर राउत, बुझावन महतो आ रीतन
लाल बाड़न। ई याद रखम, ई नाटक के मुख्य पात्र वाला, ई ऑब्जेक्टिव में अपने से पूछल गई बा बोर्ड एग्जाम में, ठीक बा। कि जोक जौन नाटक बा एमे के मुख्य पात्र के बा, तो नोहर राउत, ठीक बा, बुझावन महतो आ रीतल लाल। लेकिन पहिलका ऑप्शन अपने के याद रखे बा केकर, तो नोहर राउत के याद रखम। ई ऑप्शन में जब दिखी तो नोहर राउत के अपने टिक करके जाए, ठीक बा। ई ज्यादा इंपॉर्टेंट बा और ये आंसर एकर होई, याद रखें। तो अगर वीडियो अपने समझ के अच्छा लगा था तो भाई कमेंट जरूर करें, ठीक बा। अपने के कमेंट से हम मोटिवेट होकर अपने समझ खातिर वीडियो बनाते हैं, ठीक। तो चलिए फिर हम मिलल जाए 3 नंबर जो हमने के चैप्टर बा तीसरा का ओकरा साथ में। तब तक खातिर हम अपने समझ से विदा लेहत बानी। जय हिंद, जय भारत।